इंशाअल्लाह अज़्ज़ व जल अॼु असां मदनी क़ाइदे मां तख़्ती नंबर 3 हरकात इन जी मश्क कंदासीं। सबक़ नंबर 3 हरकात। हरकात छाखे चइबो आहे? ज़बर ज़ेर ऐं पेश खे हरकात चइबो आहे। जीअं हरफ़ ते का बि हरकत हुजे उनखे मुतहरिक चइबो आहे। हीअ मुतहरिक हुरूफ़ आहे, हिननि ते हरकत आहे, हीअ मुतहरिक हुरूफ़ आहिनि। ज़बर आवाज़ ऐं वात खोले करे अदा करियो, ज़ेर खे आवाज़ हेठि किराए ऐं पेश खे चप गोल करे अदा करियो। हरकात खे बिना छिके बिना झटके जे नरमीअ सां मारूफ़ पढ़ो। अलिफ़ ते का बि ज़बर या का बि हरकत अचे यानी ज़ेर या पेश या जस्म अचे त अलिफ़ खे हमज़ह पढ़ंदासीं। रा ते ज़बर या पेश हुजे रा खे फुर पढ़ंदासीं। अगरि रा ते ज़ेर हूंदी त रा खे बारीक पढ़ंदासीं। अचो अॼोके सबक़ जी दोहराई शुरू करियो। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। हमज़ह हमज़ह ज़बर ज़बर जीअं असां ॿुधी आयासीं, अलिफ़ जे मथां का बि ज़बर ज़ेर या पेश हुजे, का बि हरकत या अलिफ़ जे मथां जज़्म हूंदी त असां उनखे हमज़ह पढ़ंदासीं। छा पढ़ंदासीं? हमज़ह। त हाणे हीअ हमज़ह ई आहे। जीअं असां ॿुधोसीं असां झटको न ॾींदासीं, ईअं बि न चवंदासीं, बि न चवंदासीं। अच्छा, हरकात खे जॾहिं असां पढ़ंदासीं, जीअं ॾिसो हीअ हरकात जो सबक़ु आहे त पहिरियां हिनखे मुफ़रिद हरफ़ वांगुरु पढ़ंदासीं। मुफ़रिद हरफ़ हमज़ह, हीअ मुफ़रिद हरफ़ पढ़ियोसीं, पोइ हुनखे असां ज़बर ज़ेर या पेश ॾींदासीं, पोइ हुनखे रवां कंदासीं। हमज़ह ज़बर हमज़ह हमज़ह ज़ेर ज़ेर ई हमज़ह हमज़ह पेश पेश उ आ ई ती उ बा बा ज़बर ज़बर ब बा बा ज़ेर ज़ेर बी बी बा बा पेश पेश बू बू व ब बी बी बू बू ता ता ज़बर ज़बर त त ता ता ज़ेर ज़ेर ती ती ता ता पेश पेश तू पू त त ती ती तू तू ता ता सा ज न बि पढ़जे, सीटीअ जो आवाज़ बिल्कुलु न निकिरे। ता ज़बर ज़बर त ता ता ज़ेर ज़ेर ती ती ता ता पेश पेश सु सु स स ती सी सु सु जीम जीम ज़बर ज़बर ज ज जीम जीम ज़ेर ज़ेर जी जी जीम जीम पेश पेश जू जू ज ज जी जी जू जू हा हा ज़बर ज़बर ह मखारिज जो ख़्याल रखो। आ निड़ीअ जे विचे में से मां अदा थींदी। हा ज़बर ज़बर ह हा ज़ेर ज़ेर ही ही हा हा पेश पेश हु हु ह हा ही ही
ओ त ही ज़बर ज़ेर पेश अॻे अंदाज़ छा हूंदो हो ज़बर ज़ेर पेश त इहो अंदाज़ दुरुस्त नाहे ज़बर ज़ेर पेश अहिड़े तरीक़े सां त ही अल्हम्दुलिल्लाह कुझु हरूफ़ लिखिया विया त जीअं पढ़ण जो तरीक़ेकार ॿुधाइजे बक़ाया तख़्ती असां जेका मदनी क़ाइदे में लिखियलु आहे उहा बि हिन ई अंदाज़ सां पढ़ंदासीं झटको न ॾींदासीं ऐं इनखे लंबो डिघो न कंदासीं मजहूल तरीक़े सां न पढ़ंदासीं बिल्कुलु सवले तरीक़े सां सिंपल तरीक़े सां अदा कंदासीं ऐं मखारज जो ख़ासि ख़्यालु रखंदासीं तलफ़ुज़ जे अदायगीअ जो ख़ासि ख़्यालु रखंदासीं सल्लू अल हबीब